अरे भाई, आज प्रोग्राम में तोड़ हो रहा है, तमने ध्यान दिया एक बात की तरफ? अमेरिकन छींट भी आ रही है। हाँ, यू तो इब्बे ध्यान पड़ा, यू तो पीस मका कित खू रहा था। हाँ, तो भाई अमरीका आले, तेरा भी स्वागत है भाई। हाँ, यो एक खास निशान सै भाई नाम का। और रही बात चुटकल्या की, मेरे चोट लाग रही है भाई, न्यू सोच रहे होगे कुर्सी पे बैठ के बोल रहे हैं, मेरी टांग टूट गई थी। और वो तमने बेरा ए होगा क्यूकर टूटी, अंदाजा तम ला लो आप क्यूकर टूटी होगी। भाई दारू ज्यादा पीण लग गया था, परमात्मा की दया तै छोड़ दी भी। हाँ, वो बणी न्यू थी, मैं चुटकला कह लो, बणी तो न्यू थी भाई। अड़ै बड़वासणी धोरै बैठे घूंट मारण लाग रहे थे। एक जणे के वो ले रहा था, वा मोटरसाइकिल कुण सी आ रही है रे, वा पाछला आदमी पूरा ऊंचा उठ जा है, जणू टांड पे बैठा है। पूरा ऊंचा उस मोटरसाइकिल पे। न्यू बोला, दहिया नै तो मैं छोड़ के आऊंगा। वो के छोड़ना था, अस्पताल में छोड़ आया। तो अरे फेर वा मेरे हाथ में घोड़ी ही आ गई थी एक, चालण ताईं वा घोड़ी ही देखी होगी, वॉकर, उसके सहारा चालूं था मैं। वा मन्नै बेचणी काढ राखी है, कोई सा ना छोड़ता हो तो न्यू की न्यू तैयार धरी है, थोड़ी ए चाल रही है, वो 2 या 4 किलोमीटर चाल रही है। अप्लाइड फॉर है भाई। तो छोड़ दो भाई, कुछ खास सी चीज ना लागी हमने यार। ओ न्यू है, इस पे भी, मेरे ऊपर भी एक चुटकुला कह दूं, फिर टाइम नहीं है। ओ न्यू बणी एक बै, एक छोरे का टांग टूट गई अर वा घोड़ी ही ताणी ए थी हाथ में। उसका बाबू आया, न्यू बोला, "अरे हरामजादे, कितना समझाया, अरे मान्या नहीं, तड़वा ली टांग।" न्यू बोला, "बाबू कान पकड़ लिया, गलती में नहीं आऊंगा और दारू कानी तो लखाऊंगा ना।" अच्छा, ठीक तो होणा ए था। वो थोड़े दिन में पायां चाल पड़्या, फेर अड़बाद करण लाग गया और वा टांग उस्से जगह तै फेर टूट गई। वा घोड़ी तो धरी ए थी, फेर वा आगी हाथ में, गाला के बैठा कुर्सी पे, जुकर में बैठा, घोड़ी आगे धर रहा। बाबू आया, "हरामजादे, समझाया था, नहीं मान्या, फेर तड़वा ली।" न्यू बोला, "बाबू, टांग टूंग नै तो अपणी बाहण को डाण दे, राछ घर का हो गया।" हमारे लाडले पवन ने खूब संभाला काम। चलो, यू दो तीन चुटकुले मेरे दरिया सिंह के पेटेंट है। एक आकला आदमी पान की दुकान पर चला गया। ये अपने खोल लियो भाई, कैमरे को खोल दो तेरे। आकला आदमी पान की दुकान। मास्टर जी, एक मिनट। भाई, आवाज मैं क्या करूं, मैं तो इसका और वो थोपड़े में दूं इसने। मास्टर जी, यो ले लो। फिर हेलो। फिर यू भी तो, फिर हाथ भी तो करूंगा न्यू। यू कोनी लगे के इस पे? भाई फिर ना भाई, न्यू नहीं बात। इससे न खोल भाई, न्यू भी तो करना है मेरे यार। आवाज खोल दे भाई। चलो, और मैं माड़ा मुंह ला लूं। चेक कर लो के भाई, बात है। Mic service. Hello, ठीक तो मेरे यार। उसकी माइक क्लियर की आवाज, चलो। क्लियर करो। आकला आदमी, ए बेबे, तम भी सुन लो। आकला आदमी पान की दुकान पर चला गया और आकले की दिक्कत होती है, ठीक बोलते बोलते बैरिंग फूट जा। पान की दुकान पर जाके बोले, "भाई साहब, ये पम पम पान की दुकान है?" न्यू बोले, "हाँ जी, पान की दुकान है।" ये खास शब्द पे अटक्या करे, ग पे, ठ पे, फ पे, वो ग पे अटक्या करता। न्यू बोला, "अगर ये पपम पप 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 पान की दुकान है तो आपके पास वो गुलकंद मांगा था, ग ए नहीं बण्या। ग ए नहीं बण्या और चुप हो गया। इतने में उसने फिर इशारा भी करया, न्यू भी करया, बोला, यू बोला, गुलकंद सै? पान वाला बोला, "भाई, गुलकंद तो सै, फिर इतना गाढ़ा को दे जितना मांगे है तू।" आगे गया गांव के बाहर, एक पाली अपनी भैंसां नै गाय ले रहा, उससे रास्ता पूछण लगे ना, बोले, "भाई साहब, ये रास्ता कहाँ जाएगा?" वो पाली भी आकला था, उसने सोचा, "तेरे स्वाद ले।" वो चुप रहा, उसने फिर बोला, "मैं तेरे से पूछूं, रास्ता कहाँ जाएगा?" उसका उठ्या छोह न बोल्या, "जू, जुण से गाम तेरी बेबे रखी, उड़ै जावैगा ये रस्ता।" झगड़ा हो गया, उसने वो पटक्या, उसने वो पटक्या, उसने ईंट मारी, उसने लठ मारा, खूनम खूना, धूलम धूला, थाणे में पहुंच गए। जिसके घणी चोट लाग, रोता रोता, "इसने मेरे ईंट मार के सिर फोड़ दिया जी।" वो दूसरा बोला, "जी, ऐसे नहीं फोड़्या, यूं मेरे को बहन की।" वो आगे फेर आ गया। बोला, "यूं मेरे को बहन की, बहन की, बहन की गाल दे था जी।" वो थानेदार भी इसा ए पा गया। और न्यू बोला, "तुम न्यू बताओ, तुम्हारी लड़ाई किस बात पर हुई?" वो तो न्यू बोले, "जी, इसे बात पर हुई थी।" न्यू बोले, "फिर तो हम तुम्हारे साढू निकले, आओ चाय पिला दो।" मेहरबानी। वो एक का भाई बढ़िया बहुत ट्रैक्टर ले रहे, बढ़िया जमीन आवै, सुथरा छोरा, पर दिक्कत एक थी, पां में लैक था। अर उसका काका एक उसके छोरे का सूत नहीं बैठा था, वो उसकी ताक में था, और उसके रिश्ते आले आए हुए जिनका पां में लैक था। और उसके घर आले के कर रहे, उसका पासपोर्ट साइज फोटो खिंचवा कर धर रहे, रिश्ते आले तै दिखाण ताई, अक ऊपरला ऊपरला हिस्सा दिखेगा, तरला दिखे ना। वो आए, सुणो न राखी थी, पां में लैक सै। न्यू बोले, "हाँ जी, छोरे ने बुलाओ।" बोले, "जी, छोरा तो शहर जा रहा है, फोटो सै।" वो पासपोर्ट साइज फोटो काढ के दिखा दिया। "चलो जी, छोरा तो बढ़िया लाग्या हमने, न्यू सुनी थी पां में लैक सै, कितना क सै?" बोले, "सै इतने।" वो जिसका ना हो था, वो अपणे कहन करण लाग गया रिश्ते आल्यां ने। वो न्यू बोला, "जी, मैं बताऊंगा कितना लैक सै।" बोले, "हाँ, कितना है?" बोले, "इतना क लैक सै जी, घर तै दही दे के खंदाया करे, अड्डे ताई सीत बणा दे सै।" तो ये बन जाते हैं भाई। धन्यवाद। फिर मिलते हैं थोड़ी देर के बाद। हाँ। कलाकार बहुत बढ़िया आ रहे हैं भाई, सारे कलाकार आदरणीय हैं हमारे। और भाई, न्यू नहीं कह सकता को राजकिशन का असली फैन है, वो प्रोग्राम में जरूर आ रहा है। ऐसा नहीं कह सकते कि भाई उन्हें बेरा नहीं लगा, पूरे हरियाणा को पता है। आज गवानपुर गांव में श्री राजकिशन जी की पुण्यतिथि मनाई जा रही है, तो और भी आदमी आणे हैं। ऐसा ऐसा प्रोग्राम, आजकल रागणियां में आदमी जुड़ते कोन्या। ये आज पहला प्रोग्राम देखा हमने भी 2-3 साल में कि इतनी मूर्तियों के दर्शन हुए, हमारी मातृशक्ति भी मौजूद है, इनका भी मैं स्वागत करता हूँ। थारे पे भी याद है मेरे, हमारी माताओं बहनों के साथ भी बनते हैं। वो एक इलेक्शन का दौर था पाछे ही, आपने देखा होगा, एक ही गाम में पूरी आस, गाम न्यू सोच रहा है सर्वसम्मति तै बणाओगे। अर ये लुगाई इकट्ठी होकर पहुंची, "ए भाई, हम ना दे तेरी वोट।" अरे के गलती होगी भाई? "हरिद्वार घुमावेगा तो तेरी वोट, ना तो टाल।" "अच्छा रे भाई, वोट तेरी पक्की, एक गेड़ा मरवा दे।" उसने के करया, दो बस कर दी, एक बहू बहुआं की, एक में सासू सासू भर दी। हरिद्वार धोरै जाके वा सासू आली बस पलट गई, वो सारी सासू मर गई। बहुआं ने रोहा राट मचा दी, कई खामखा आंगली तै ना आंख्यां में न्यू थूक ला रही, उन मन में न्यू कह रही, "कट्या कलेश।" एक जणी रोण तै थम होए ना, सारी चुप होगी। न्यू बोली, "ए, तेरी घणी सुन्ने की सासू थी। ए भाई रोई, म्हारी भी तो मरी सै।" ए बोल्या, "न्यू ना रोवती, क्यों रोवै है और?" बोली, "मैं तो न्यू रोऊं हूँ, मैं अपणे आली नै घरां छोड़ आई। आती तो वा भी निमट जाए।" मेरे तै तो महावीर गुड्डू जी ने राह दिखाया था, मैं तो रागणी कंपटीशन देखण जाया करता। और मैं था चुटकले कहणिया, फेर इननै देख के मन्नै मखा मेरा भी राह है आड़ै बोलण चालण का, तो मैं भी बड़ गया था पढ़ता पढ़ता ए रागणी लाइन में। तो पहले आपनै बेरा होगा, नादान नादान बालकां नै ब्याह दिया करते। आजकल तो 30 साल के भी ना ब्याहे जामते। रांडे तो न्यू बच रहे हैं ना भाई, जुकन मकान बनाए पाछे रोड़े बच जाया कर। एक छोरा 30 तै टप गया, उसका बाबू और होक्का पीण लाग रहे, न्यू बोला, "बाबू ख्यास कर ले, दे रह गया।" न्यू बोला, "बेटा कर रहा हूँ।" 2 साल पाछे फेर होक्या पे टकराव है, बोला, "बाबू तू ख्यास ना कर रहा, अरे बोले, सारे के कोशिश कर ली, ना होता, न्यू कर तू टाल कर दे बेटा। बोला, बाबू, या टाल 20-30 साल पहले तू कर दे तो यो दिन ना देखणा पड़े। कसूता काम है भाई, रांडे भाइयां का। छोरियां का भी यो हाल है। एक छोरी 30-35 की हो रही होगी, दादी न्यू बोली, ए भाई, रोई करा ले प्रथा। न्यू बोली, ना दादी, मैं तो इब पहले पैरां पे खड़ी होऊंगी, फिर कराऊंगी। ए करा ले भाई रोई, मैं तो तेरी उम्र में रांड हो ली थी। लाइट का प्रबंध कर रखा है, देर तक कार्यक्रम चलेगा भाई। हल, हाँ। हल। व्यवहारी आले तो भाई साहब अपने टाइम पे आओगे। पर वो एक बै आगरा पागल खाने में पागलां की जनसंख्या बढ़ गई। थे उत सरकार ने पहाड़ियां में दूर पागल खाने में भेजने का प्रोग्राम बनाया। वो बड्डा डॉक्टर कहण लगा, भाई, इन्हें ले जाओ और उड़े छोड़ के आओ। बोला, ले जाओ। वो एक डॉक्टर कहण लगा, बोला, हमने मार करेंगे ये राही में, क्यूकर ले जावें? तो बोला, भाई, एक जहाज का प्रबंध कर दिया, उसमें पुलिस भी, कमांडो भी, तले तो वहाँ पागल बोले कोन्या। अर ऊपर जब शिखर में जा लिया जहाज, जब एक पागल उनमें के खुला के, अर जो है पायलट धोरे जा पहुंचा। Our new बोला, ओ पायलट, उरे नै आ, यो जहाज मन्ने दे, मैं चलाऊंगा। अरे बोला, यार, जहाज तेरा, तू चलाइए, पर एक शर्त। के? बोले, इन हरामजादा ने चुप करया, सिर में दर्द कर दिया यार। न्यू बोला, बस इतनी सी बात, इब कर का आया? भाई, 5 मिनट के बाद आया, जहाज में बिल्कुल सन्नाटा, शांति छा गई। आया, न्यू बोला, इब दूर हो ले, जहाज मैं चलाऊंगा। बोला, नहीं, जहाज तन्ने जब मिलेगा, पहले न्यू और बता दे, इनने चुप क्यूकर कर का आया? अरे बोले, आसान सी बात थी। बोले, फिर भी क्यूकर चुप करे भाई? बोले, आसान सा काम था, खिड़की खोल के न्यू कह दी, स्टेशन आ गया, उतर लो। वो सारे तले। वो रागनी भाई दीपक सुनाओगा। और एक मैं बात आज फाइनल भी कर दूं, कई जने मैं आया जब न्यू कह रहे थे, वो भूंडा मत बोलिए, या छाप सी मेरा लाग रही है भाई। वो बात खोल दूं, आज कलाकार भी सारे आ रहे हैं और आप सारे भाई भी इकट्ठे हो। ओ भाई, मैं इस लाइन में जब नया नया आया सन 2000 में, तो मैं आया जब सारे कलाकार मन्ने इसे टकराए, सारे तो नहीं, तकरीबन, वह उल्टे बोलते तो उनका ताली बाजती, और वो सूधे पाधरे बोलते तो उनके किलकी लागती। मेरे दिमाग में या बात बैठ गई कि न्यू बोले तो मार्केट बना है। तो एक चुटकुला भी है, के बन गई थी मेरी गेल्या। वो एक बै एक भाई था बदमाश, हाथ में लठ रख्या करता 24 घंटे, और उसके बालक ना हो थे, और गाम में महाराज जी तप्या करता, उड़े पहुंच गया उसकी कुटिया में। बोले, महाराज जी, बालक ना होते, को जतन बता क्यूकर हो? ये बाबा जी ने डगाना बारया हो रहा, अब लठू ले रहा है। बोले, भाई, किसी के छप्पर में आग ला दे, तेरा ब्याह पक्का। वो गाम में गया, गाम में हांड्या सारे में, कोई छप्पर ना पाया। गाम तै लिकड़्या, वो बाबा जी आला छप्पर दिख गया, उसमें आग दे दी। वो तड़के पुलिस बुला दी सरपंच ने, पुलिस आ गई। तो जो एसएचओ था, न्यू बोला, महाराज, आप अपनी दिव्य दृष्टि से देखो, आग किसने लाई? और तो बाबा डरे वो हाथ में लठ ले रहा। न्यू बोला, ये तो पता नहीं भाई आग किसने लगाई, पर आग लाणी आड़ा ही बैठा है। Hello, hello, hello. वो बदमाश पकड़ गया बात ना, काम मेरे कहने इशारा कर रहा है। न्यू बोला, सुनो एसएचओ साहब, आग लुआणिया भी आड़े बैठा है। तो मैं तो आड़ा सूं, लुआणिया भी आड़े बैठे हैं, वो समझ गया।